बाड़ी डहन फेंक के आबे। ते कहाँ चल दे रहेस वो? मैं तोला रात के कतका खोजत रहेंव, ते नइ मिले त मैं रात भर सोए नइ पाएंव मैं। माँ तो घर डहन हे, फेर पापा कोन माईलोगिन संग गोठियाथे? ते जानत हस ना, मैं तोर बिगर रही नइ सकंव तेला। चल, माँ ला बताए लागही। माँ, ते एती हस वो, त पापा कोन माईलोगिन संग गोठियाथे? काय गोठियाथे वो ह? ते कहाँ चल दे रहेस? अउ तोर बिना मोला नींद नइ आत रिहिस कहत रिहिस वो। हाँ, तोर बात में नइ आवंव मैं हा। मोर आँखी में देखहूँ अउ सुनहूँ ना, तभे पतियाहूँ। ते नइ पतियास ना, चल आ तोला देखलात हंव। चल तो देखाबे, चल। चलो। अउ देख। ते नइ रहस त भात बासी खवाए नहीं, सबो फेंकाथे। ते नइ रहेस रात में त डरडरासी डरडरासी लागथे। अइसना मत करे कर पगली तेहा। आ तो तेहा, चल, चल। भई गे वो दूसरा बाई लान डरिस होही, अब ए घर में हमन रहबे नइ करन। चल टुरी तोर ममा घर जाबो, चल। धर तो नोनी बेग ला, ओला कतका भूख नइ लागे ना, ओकर मुंह फुसवावत हंव। आज के बाद ते मोला छोड़ के जाना नहीं। ये ले खा, तो कतका भूख प्यास लागे नहीं ना, ये ले खा। अउ तोला रे दई भौजी। दादा। कइसे पलट गे का रे? ते एकरे संग गोठियावत रहे जी। त ते का समझे ते हा? तोर न रात दिन के शक करिहंव नहीं।